बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं ज़ुबैर ख़ान हूँ और आप मेरा वीलॉग देख रहे हैं। अमारत इस्लामी और फजलुर रहमान, नून लीगी सेनेटर की अंग्रेज़ी और बेचारी अक़वाम मुत्तहिदा, ये आज के प्रोग्राम का मौजू है। इस प्रोग्राम में आप दो मुख्तसर सी ऑडियोज़ और वीडियोज़ देखेंगे। पहली ऑडियो वीडियो फजलुर रहमान साहब की है जो कौमी असम्बली में माइक बंद करके चलाई गई थी। वीडियो से पहले कुछ बातें फजलुर रहमान साहब के बारे में। पाकिस्तान में जो असहाब दो दो चेहरे रखते हैं, ये इस ग्रुप के सरदार कहे जा सकते हैं। ये ख़ुद भी और उनके वालिद साहब भी संजीदा बीमारियों के इलाज के लिए अक्सर अहमदी मुस्लिम डॉक्टरों की यात्रा को जाते थे और जाते हैं, क्योंकि इनको अपने कबील के मुसलमान डॉक्टरों पर पूरा एतमाद नहीं होता। हालिया आइनी तरामीम की धमाचौकड़ी में उन्होंने जो सर्कस लगाया था, उसका बदला लेने के लिए डंडे वाली सरकार के ईमा पर इलेक्शन कमीशन ने इनकी पार्टी के इंट्रा पार्टी इलेक्शन के कागजात मंगवा लिए हैं। अब देखते हैं कि ये अगले दिनों में क्या किरदार अदा करते हैं। इनकी ये जो ऑडियो वीडियो आप देखेंगे, इसमें वो हिस्सा ज़रूर गौर से सुने जिसमें ये अगले 2-4 महीनों में डेरा इस्माइल, वज़ीरिस्तान, लकी मवत और कड़क में अमारत इस्लामी का क़याम देख रहे हैं। इस अछूते ख्याल के बदले में ये क्या समेटना चाहते हैं, आने वाले दिनों में इसका भी खुद ब खुद पता लग जाएगा। दूसरी वीडियो नून लीग के सेनेटर साबर शाह साहब की है, जिनके खुद नुमाई के शौक़ ने पाकिस्तान को अक़वाम मुत्तहिदा के प्लेटफॉर्म पर सारी दुनिया के सामने शर्मिंदा करवा के रख दिया। वारे पाकिस्तान, तेरे से खिलवाड़ करने भी कैसे कैसे लोग आ जाते हैं। तो मुलाहिज़ा कीजिए ये दोनों ऑडियो और वीडियो। आपने पूछा पंगा किसे कहते हैं, तो मैंने कहा वो फिर लेकर ही पता चलता है उसको। जमहूरियत अपना मुकदमा हार चुकी है, पार्लियामान अपना मुकदमा हार चुके हैं। जब आप इलेक्शन में धांधलियां करेंगे, एस्टेब्लिशमेंट धांधलियां करेंगी, जाली पार्लियामेंट वजूद में आएगी, तो फिर यही असर होगा कि अवाम आप पे एतमाद नहीं करेगी। सुई पैदा करनी होगी। बहुत हम पिट चुके हैं। एक जमाना था मेरे घर के, मेरे गांव के करीब से भी ये नहीं गुजरे थे, आज मेरे गली की दीवार के साथ गुजर रहे हैं और वहां खड़े होते हैं। आपके मुल्क के अवाम आपको टैक्स नहीं देंगे, इसलिए कि अवाम को आप पर एतमाद नहीं है। मलिक बरतानिया इंडिया आती है और पार्लियामेंट उसको कहता है कि तुम 100 साल से हमारे ऊपर हाकिम रहे हो, तुमने हमारी सरजमीन पर कब्जा किया था, पहले अपोलोजाइज करो, माफी मांगो, उसके बाद आप ऐवान में आ सकती है। और उसने माफी मांगी। लेकिन जब पाकिस्तान आई और पाकिस्तान के पार्लियामेंट में आने लगी, तो हमारे स्पीकर साहब और चेयरमैन सेनेट ने कहा हम पहले भी आपके वफादार थे, हम आज भी आपके वफादार। अब यहां पर आपने अज़्म इस्तेहकाम कोई ऑपरेशन के नाम से कोई क्या चीज कर दी है। तो मैंने कहा हमें तो 2010 से मार खा रहे हैं इन्हीं ऑपरेशनों के हाथ से। दहशतगर्दी के खिलाफ जंग, दहशतगर्दी के खिलाफ जंग। क्या दहशतगर्दी के खिलाफ जंग ये बैनुल अक़वामी एजेंडा नहीं है? इसके इस पहलू को हम क्यों नजरअंदाज कर रहे हैं? बाजवा साहब ने मुझे कहा, मेरे सामने बात की कि मैंने बाढ़ लगा दिया है। फखर से कहता था मैंने बाढ़ लगा दिया है। किसी का बाप भी ना अफगानिस्तान जा सकता है, ना वहां से आ सकता है, कोई दहशतगर्द नहीं आ सकता। अब मौजूदा आर्मी चीफ फखर से कहता है मैंने बाढ़ उखाड़ के फेंक दिया। अब पता नहीं वो हुब्बुल वतनी है या ये हुब्बुल वतनी, वो मसले का हल था या ये मसले का हल है। 50,000 से नहीं बल्कि 25-30 हजार लोग यहां से अफगानिस्तान गए और वहां से 40-50 हजार इस वक्त आ चुके हैं और हमारे यहाँ
مجھے معاف کیجئے بہت درد اور دکھ سے کہہ رہا ہوں، ایسا محسوس ہو رہا ہے کہ جیسے اگلے 2-4 مہینوں کے اندر ہمارے ڈیرہ اسماعیل خان، وزیرستان، دوسرا وزیرستان، لکی مروت، کرک، بنو، ان علاقوں میں امارت اسلامیہ قائم ہو جائے اور پاکستان کی نظر نہیں آ رہی۔ مغرب ہوتی ہی تمام تھانے بند ہو جاتے ہیں اور ان کو حکم دیا گیا ہے کہ آپ نے گشت میں باہر نہیں جانا۔ یہ ہے آپ کے ریٹ۔ جی ٹھیک ہے کہاں کھڑے ہیں ہم لوگ؟ تو فکر بندی کی بات ہے حضرت۔ جی یہ آپریشن میں نے پہلی بھی عرض کی ہے، آج بھی کہتا ہوں، یہ عزم استحکام نہیں، یہ چین کو جواب دے رہے ہیں کہ جس عزم استحکام کی بات کی تھی آپ نے، اب ہم وہ استحکام لانا چاہتے ہیں، لیکن ہر چند کے ہے نہیں ہے، یہ استحکام عزم نہیں ہے، یہ عزم استحکام کی طرف ہم جا رہے ہیں۔ ہمیں سوچنا پڑے گا، میں کم از کم تضادات کا شکار نہیں ہوں، میں فکری یکسوئی کا علمبردار ہو کر آپ کے سامنے بات کر رہا ہوں کہ اس طریقے سے اگر آپ قوم کو ہانکتے رہیں گے، پاک پی ڈبلیو ڈی کو آپ ختم کر رہے ہیں، ہزاروں ملازمین کو آپ بے روزگار کر رہے ہیں، اتنا بڑا محکمہ جو پاکستان سے پہلے کا ہے، ان تمام محکموں کی ماں ہے، آپ نے کس سے مشورہ کیا؟ میں تو یہ دعویٰ بھی کرتا ہوں کہ یہ جو عزم استحکام پالیسی آپ لا رہے ہیں، اسٹیبلشمنٹ کا بھی آپس میں مشورہ نہیں ہے، ان کی بھی کچھ لوگ کچھ کہہ رہے ہیں تو دوسرے کچھ کہہ رہے ہیں، باہر آپ کچھ بیان دے رہے ہیں، پرائم منسٹر ہاؤس کا بیان کچھ آ رہا ہے اس کے بارے میں۔ یہ چیزیں سیدھی کرنی ہوں گی، اس پر مشاورت کرنی ہوگی، یکسوئی پیدا کرنی ہوگی۔ بہت ہم پٹ چکے ہیں، ایک زمانہ تھا میرے گھر کے، میرے گاؤں کے قریب سے بھی یہ نہیں گزرے تھے، آج میرے گلی کی دیوار کے ساتھ گزر رہے ہیں اور وہاں کھڑے ہوتے ہیں۔ ہم کہاں کھڑے ہیں؟ ریاست نے ہمیں کہاں کھڑا کر دیا ہے؟ کیا ہم ایک شہری کی حیثیت سے ریاست پر کوئی حق نہیں رکھتے؟ تو اس ساری صورتحال میں دیکھیں، آپ کی جمہوریت اپنا مقدمہ ہار چکی ہے، پارلیمان اپنا مقدمہ ہار چکے ہیں۔ جب آپ الیکشن میں دھاندلیاں کریں گے، اسٹیبلشمنٹ پر دھاندلیاں کریں گی، جعلی پارلیمنٹ وجود میں آئے گی، تو پھر یہی حشر ہوگا کہ عوام آپ پہ اعتماد نہیں کرے گی۔ جی شکریہ مولانا صاحب، مہربانی مائک کھولے۔ صابر شاہ اقوام متحدہ کے تحت منعقدہ مائیگریشن فورم میں شریک تھے۔ نون لیگی سینیٹر صابر شاہ کے لیے انگریزی میں لکھی تقریر پڑھنا مشکل ہو گیا، کبھی اٹکے، کبھی جملے دہرائے، گلا صاف کرتے رہے اور آخر میں کئی پیراگراف چھوڑ گئے۔ نون لیگی سینیٹر صابر شاہ نے تقریر پوری کرنے میں دگنا وقت بھی لیا۔ زائد وقت اور بے ربط تقریر پر سیشن کے منتظم نے لیگی سینیٹر کو ٹوک دیا اور کہا کہ مقررہ وقت میں خطاب مکمل کریں، اور بھی لوگ آئے ہوئے ہیں۔ Many migrants to resort to the services of global compacts for safe of migrants. Them ability to fully participate in the society. Mechanism should be people have died during their migration at sea and in hostile environment on land, as well as persistent gaps in means to ensure sustainable. I would like to really remind the members of delegations that there are a lot of people wanting to speak. I would like to remind you to stick with your 3 minutes, please, so that other delegations can have the floor.